जो रहो सबके बीच हमारा आयल रहे कि प्रेम चिन्हेला दुनिया में कहल जाला कि प्रेम बहुत शुद्ध शब्द है, लेकिन आजकल लोग एकरा के खराब बना देले बा। अब प्रेम के रियल मतलब का है? ई सबरी और राम जी के प्रेम के बीच की बात बा। गीत के भाव से देखिए जा भैया कि प्रेम चिन्हेला नया आदमी कि प्रेम नाचने के निराउट कि प्रेम नाचने के निराउट कि झूठ बात प्रेम चिन्हेला नया कवन जात प्रेम चिन्हेला घाट के भैया नर्तन पाके जीवन बना ले पगला हरि गुण गा के जीवन बना ले पगला। आ कहे के बाद प्रभु जी से सबरी के साचा रहल प्रभु जी से सबरी के साचा रहल ओहे फेंके बैर जवान काचा प्रेम दुनिया प्रेम दुनिया प्रेम दुनिया में अमृत के बरसात है प्रेम दुनिया में अमृत के बरसात है प्रेम दुनिया में अमृत के बरसात है प्रेम चिन्हेला नया आदमी हेलो हेलो
भैया हेलो हेलो आपके बीच भोजपुरी का लाडला, हिंदुस्तान का हिम्मत, मगही का सबसे बड़ा बेटा और बिहार का लाडला आपके बीच खड़ा गुंजन सिंह। एक जोरदार ताली बजाकर ताली महोत्सव खड़ा कीजिए। ये बराही धाम शिवांश चैरिटेबल ट्रस्ट द्वारा आयोजित कार्यक्रम गुंजन भैया, इस बराही धाम परिवार बराही धाम